हरग नरक ही अठी है। खमा। लुगाई सुलक्षणा वे। अरे। घरे बाळ गोपाळ वे। अरे। धन संपत्ति री कमी नी वे। खमा। अन हवा हाथ धरती हूँ अधर हालो। हालो। जणो हमजणो हरग अठी है। अरे। बीजो हरग ऊपर कठी बणियोड़ो है कोनी। नीचे कठी हरग बणियोड़ो है कोनी। लिखियो भी के कुरी भोजन कुलखणी नार। अरे। अरे कुरी भोजन कुलखणी नार, घर अजिया तणो व्यवहार। अरे। और चौथो मैलो कापड़ो, ए नरक निशाणी चार। बालक बोलन रथण रसण, यासक घर रे द्वार। द्वार। और चौथी पीठ पमंग री है सरग निशाणी चार। वो हरग नरक अठे है। अरे। लुगाई सुलक्षणा वे। खमा। घर में बाल गोपाल वे। अरे। पछे तो ए तरुण सागर जी महाराज हुआ जैन संत। अरे। वो आपरी लेखनी में लिखियो। खमा। कि हरग सावे। अरे। तो कठी फिरण री जरूरत है कोनी। आंख में राखणी शर्म। शर्म। जीभ राखणी नरम। नरम। दिल में राखणो मरम। मरम। और जेब राखणो गरम। हरग ऑटोमेटिक पगों हाल आई, कठी जावण री जरूरत है कोनी। पर लुगाई तो पतिव्रता चाहिए। अरे। अन लुगाई तो एक लक्ष्मी रो रूप है। खमा। माँ जगदम्बा रो रूप है। अरे। लुगाई तो अपनी माँ बण रक्षा करे। अरे। अपनी भारजा बण रक्षा करे। अरे। अपनी बहन बण रक्षा करे। करे। अपनी बुआ बण रक्षा करे। अरे। हर तरीके हूँ। खमा। खाली लुगाई तो काळका रो रूप धारण नी करणो चाहिए। अरे। पछे तो महात्मा लिखियो भी है। अरे। कि हर कोई जोड़े हाथ कोमण आगे अनवी कैसा। कैसा। अरे हर कोई जोड़े हाथ कोमण आगे अनवी कैसा। अरे। अरे निमिया तिलोकी नाथ राधा आगे राजिया। राजिया। भगवान ने धके निमणो पड़ियो, लुगाई रे धके तो भगवान ने। अरे। आपे तो मिनख हो। खमा। आपे तो होई कहूँ से। अरे। नहीं तो एक लुगाई रे घरे धणी रे घणो प्रेम। अति। अति प्रेम। अरे। घरो धणी घरे आयो। खमा। लुगाई कियो, हूँ जाऊँ मारे पीर। पीर। हैं, कि हूँ जाऊँ पीर। घरो धणी के, तू पीर जाई जण थार टाळ मने आवड़े को। अरे। थारो मुंडो देख टाळ मने रोटी को भावे। भावे नी। उण के गेलो, हूँ तो सुबह गाड़ी में जाऊँ, होंज रो 7 वाली गाड़ी आवे ने। अरे। उण में पासी आऊँ री। पहाड़ी रेलवे स्टेशन हो। अरे। घरो धणी गयो टिकट बारी में, टिकट लायो। खमा। लुगाई ने दीनी टिकट। अरे। स्टेशन में जान ऊभा रिया। अरे। गाड़ी आन रुकी। रुकी। वा डब्बे में सीट माथे जान बैठी। बैठी। तो सीट रे कने देखो बारी वे। अरे। लोह रा गातरा लागोड़ा। खमा। ओ बारे ऊभोड़ो भाई लोह वाळो गातरो झाल परो लंबे लहर क्यों रोवे? रोवे। लुगाई कियो, धोळा मिनख देखे ने मने लाज आवे, पाछी उतरूं कीकर? कीकर? जड़े गाड़ी अपना रू वेट थोड़ी करे। अरे। गाड़ी तो होगी रवाने। हामो एक भाई कोई रोतो आयो। अरे। पूछ्यो, भाई साहब, यूं रो कीकर हो? कीकर? वो के, थे कीकर रो? अरे। के, ना ना, थे कीकर रो? रोवो। वो के, मारी लुगाई अण गाड़ी में गी पीर। अरे। तो मैं कह्यो, होंज रो 7 वाली गाड़ी आवे ने, हाँ। तो थे घरे आजे री। अरे। नी तो नी थार टाळ मने आवड़े कोनी। थार मुंडो देख टाळ मने रोटी को भावे। अरे। जके रो मने रोणो आवे। आवे। उणे पूछ्यो, भाई साहब, थोरे धोळा आया, थे कीकर रो? रोवो। वो के, मारी लुगाई 4 महीना होया पीर ग्योड़ी। अरे। नशो होतो। खमा। अन आज आई एन गाड़ी में अठे उतरी। अरे। मने स्टेशन में जोए ने आवते गळे वाली हड्डी हो जाए, जके रो रोणो आवे। हमें रोवे वो न रोवे वो। अरे। तो पतिव्रता स्त्री कहवे। खमा। आसमान टूटन नीचो आ जावे। अरे। धरती उलट पुलट हो जावे। अरे। अरे हात ही समुद्रों रो पाणी परो हूके। हूके। पण पतिव्रता स्त्री के, मैं मारे घरे धणी ने भूलूं कोनी। और ए पतिव्रता रा लक्षण है। और पतिव्रता लुगाई है। अरे। उणने धके जान थे हळकी बात कर दो, हळकी बात पतिव्रता लुगाई धके कदे हाले कोनी। गांव में भलो मिनख वे। अरे। सज्जन पुरुष वे। खमा। उणने धके जान थे हळकी बात कर दो, हळकी बात उणने आगे हाले कोनी। का संत महापुरुष वे। अरे। संतों रे धके थे हळकी बात कर दो, हळकी बात दुनिया री संतों आगे हाले कोनी। क्योंकि कवि लिखियो। अरे। कि संत सती सुलक्षणा। अरे। अरे संत सती सुलक्षणा ज्योंरे हाडों न हळकी बात। बात। नहीं, संत सती सुलक्षणा ज्योंरे हाडों न हळकी बात। अरे। अरे एड़ों थी मोड़ा क्यों मिलो, जावे है सरगों रो साथ। साथ। तो पतिव्रता स्त्री कहवे। अरे। धर असमान भलो ही डिग जावे। अरे। अन सूख जावे समुद्र सातों। धर असमान भलो ही डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। अरे। अरे मैं मारा पीव ने कबू न भोलूं, आठ पोर दिन रातों। रातों। अरे लागा बोण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। जके घायल हुआ है। अरे। बोने इन बात रो पतो। खमा। क्योंकि शब्दों मारया मर गया, शब्दों छोड़ दिया राज। राज। और जिन जिन शब्द विसारिया, वोरा ही सरिया काज। पछे कोई गांव में कथा वे। अरे। तो कथा वे जण लुगाई हुणने जावे कथा। खमा। लुगाई भेळी होन जावे जड़े एक बाई बाड़ माथूं निगे दीनी। अरे। के भाई हिदूर जाओ? जाओ। के थने ठा कोनी, गांव में एक महाराज आया कथा करे। करे। तो के बाई मने लेन जाओ। जाओ। लुगाई के थने क्यों माथे ऊंचावणी? अरे। तू ही मोर लारे लारे बुइया। बाई गी तो वा तो पहले दिन गी। अरे। लारी लारी बैठी। बैठी। वे रोज लुगाई जावे तो व्यासपीठ नेड़ी बैठी। अरे। जड़े व्यासपीठ माथे महाराज कथा करतो करतो कह्यो कि भाई, इण दुनिया में भगवान है तो माँ और बाप है। माँ बाप री हमेशा ही सेवा करणी। इण लारे बैठी बैठी दोई कोन पकड़िया। अरे। कि महाराज होळे आना बात कही। भळे महाराज कह्यो, माताओं बहनों, माईतर वे चार। चार। जको हऊ होरे री सेवा करणी। इणे भळे कोन पकड़िया कि हम कई बात महाराज होळे आना कही। अरे। जड़े कह्यो, माताओं बहनों बैठी हो, और लुगाई रे लिए घरो धणी है वो ईश्वर है। ईश्वर। पति है वो परमेश्वर है, भगवान है। अरे। और पति री हमेशा ही सेवा करणी। इणे भळे कोन पकड़ी के ज्ञान होतो जको तो आयो रो। वा कथा पूरी हुई, लुगाई है गी परी, वा एकली बैठी टेंट में। अरे। तो महाराज के, बाया थूं कीकर बैठी? बैठी। तो के बापजी, मारे एक बात पूछणी। अरे। तो कऊं पूछणो बेटा? खमा। तो हम तो ये बळद बेन छूटे, बाबो केन छूटे? छूटे। काई कहणो बाया? अरे। कि आप कह्यो कि हऊ होरे री सेवा करणी। करणी। आप कह्यो माँ बाप री सेवा करणी। अरे। अन आप कह्यो पति री सेवा करणी। करणी। तो बापजी, हूँ जाऊँ मारे पीर जणो माँ बाप री सेवा घणी करूँ। करूँ। पछे मारे घरे धणी ग्योड़ा एमपी में एवोर्ड लेन। अरे। वे घिरे आए जणो मारे घरे धणी सेवा घणी करूँ। अन आप कह्यो हऊ होरे री सेवा करणी। अरे। जण हऊ तो बापजी मारे संसार में है कोनी। तो मने कई कहणो पड़ेगा। अरे। महाराज कह्यो, बाई हऊ संसार नहीं तो मूर्ति घड़ा दे। अरे। पछे बढ़िया कर दे सेवा। इणे कह्यो, ज्ञान तो आयो रो, आ उठूं हुई रवो ने। अरे। बेती बेती विचार कियो। खमा। माटी री मूर्ति घड़ाओ। अरे। आळे में मेलो। अरे। नैना टाबरिया आवे, पटके परी मूर्ति। खमा। नाक परो टूटे, कोन परो टूटे, ओंख परी फूटे तो खंडित मूर्ति पूजा रे लायक वे कोनी। इणे के कीकर करो? अरे। इणे के मारे बाप रे घर री कांसी री थाळी आयोड़ी दायजे में। खमा। उन्नी मूर्ति घड़ा दो तो कोई भागे न कोई टूटे। टूटे न उन्नो किन्नी बंटी है कोनी। अरे। अन पहला ते दिन ओई देता थाळी, सरवी, लोटी। लोटी। ओ मोटो देज ओई देतो। अरे। अब वा घिरे गई, वा कांसी री थाळी वजन में होती 2 किला वजन। खमा। आ थाळी लेन गई कंसारों री वाह में। अरे। कि मारे इनी बनावनी बढ़िया मूर्ति। मूर्ति। बढ़िया मारे हऊ री मूर्ति बनानी। अरे। तीखो नाक, बढ़िया कोन, गोल गोल आंखों। अरे। वे के थे पया दो, क्यों नी बनाओ? बनावो। तो कांसी रो ताव रात रो आया करे, दिन रो कांसी रो ताव नी आया करे। अरे। कि सुबह आजो, थोरे मूर्ति घड़ियोड़ी मिल जाई। सुबह गी, मूर्ति बढ़िया बनायोड़ी। अरे। ने बड़े प्रेम हूँ आपरे माथे उपाड़ परी लेन गी मूर्ति घरे। घरे। लाल सफेद लायो कपड़ो। कपड़ो। गंगा जल रो छोंटो नोख, आंगणो वो वाळो पवित्र कर। अरे। मूर्ति विराजित कीनी है। खमा। अन बड़ो प्रेम जागो। अरे। अगरबत्तियों रा पुड़ा पुड़ा जगावे। जगावे। मूर्ति ने धुआं काली कर दी, एड़ो प्रेम जागो। अरे। तो कदी तो घरो धणी घरे आवे। खमा। अड़दो मेन आंधी उपड़िया, अड़दो घरो धणी घरे आयो। आयो। घरे धणी ने ते जणो बढ़िया हनोन करायो। अरे। लक्स जड़ो, डव जड़ो हाबू लगा। खमा। अन प्रेस कियोड़ा कपड़ा पहराया। अरे। बिछाइत करी। करी। अन पछे बाजोट लगा। अरे। अन एक बाटके रे मो सा न राब न माथे बाजरी रो होगरो। कि पति देव भोजन करो। करो। अने होगरो आगो लियो। खमा। का वा सा राब बाटकी भरियोड़ी। अरे। इने एडी री सोटी झाळ सूटी। खमा। इने के हूँ 6 महीनों घिरे आयो। आयो। अन थे इण बाटकी री मो सा न राब लाई है। अरे। होगरो सूरू जणो तो सा राब ढुल जाई। अरे। मारे वा दायजा री थाळी कटे? कटे? होळे होळे के जणो तो कहीं नहीं। अरे। उणे प्रेम जागोड़ो। खमा। उणे कह्यो, उनी तो थारी माँ बनाई, थारी माँ। माँ। माँ रो कह्यो न घरे धणी ने आई री। अरे। आज तो थे थाळी री माँ बनाई है। पर तू लोटे रो बाप बना दे। अरे। एड़ी लुगाई मारे नी सहीजे। मूर्ति अपड़ाई हाथे। अरे। अने बूकियो पकड़ने ठड़न ले गयो 18 किलोमीटर। अरे। छोड़ना है, घरे परी आई तो खाल काट दूंगा। खमा। आज तो थे थाळी री माँ बनाई, वारे मारे लोटे रो बाप बना दे। अरे। एड़ी लुगाई री मारे जरूरत है कोनी। वो तो घरे आयो रो। अरे। हमें मेह अंधारी रात। अरे। बड़ले रे नीचे एक सिमट रो ओटो बणियो। खमा। माथे बळिया रे कोई एक घोड़ा मेलियोड़ा, कोई भोमिये जी रो, मोमे जी रो थोन। अरे। इणे हाथ हलाम करन सड़ी उण ओटे रे माथे। इणे के रे अठे ही जंगली जानवर तो खाई जाए। आ सड़गी उण बड़ले रे माथे। माथे। डाळे माथे चढ़न बेगी, एक हाथूं डाळो झाल दियो। अरे। एक खाकरे में मूर्ति ने दबा दी। अरे। तो नींद तो केन हूली माथे आवे। आवे। अड़दू इने आई नींद री झपकी। अरे। अड़दू बेटा चार सोर आया। खमा। उण लान ओटे माथे धन नोकियो। अरे। तो सोरों में मोट सोट होया करे, सोरों में मुकरतम वे सरदार होया करे, सोरों रो किंग होया करे। अरे। सोरों रो सरदार हो, उणने बीजोड़ा सोर के कि हमें ऊपर धन रो करो बराबर बंट। बंटवाड़ो। पण बंटवाड़ो राम राखन करजो हो, नहीं तो माथे बीजळी पड़ जावेला। अरे। बंट करतो ही हो। खमा। जेड़े तो बेटी मूर्ति खाक मूं होई ढीली। अरे। डाळों रे आपड़े कोसी बाजे कणी खण खण बाजिया। अरे। अने सोर नाटो एक, नाटो दूजो। अरे। अरे बराबर बाजे बाटों री, हमें भरम रही कोई नाटों री। नाटों री। हमें मूर्ति जान उण धन माथे पड़ी। अरे। इणी नींद खुली। खमा। इने 18 गाडा होस कियो, ड, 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 मारे हऊजी रे पाळियों रे लागी, आंखों रे लागी, हाथ रे लागी, पग भागो, कहूं तो कईं। अरे। यूं करती करती नीसी उतरी। खमा। हऊजी रे लागे, कहूं हऊजी तो धन माथे कब्जो कियोड़ो बैठा। अरे। तो पहला री माताओं बहनों ते दिनों ओढ़ना ओढ़ती काठे कपड़े रा। खमा। बाड़मेरिया ओढ़ना ना आवता ना। अरे। एने के रे रात रो कोई बाप ही देखे कोनी। अरे। वो ओढ़नो कियो ओठे रे माथे पादरो। पादरो। वो धन भरियो। अरे। अने मूर्ति बांधी हाथे। हाथे। अने माथे गोंठड़ी ऊंचा परी, सुबह 4 बजे। अरे। जान आपरे घरे दिनो रेलो कियो, फूलिया रे काका। हाँ। लुगाई री आवाज घरो धणी को ओळखे। अरे। उणे के तू पाछी आई री। अरे। आज थाळी री माँ बणाई, वारे लोटे रो बाप बणे पाछी आई। अरे। अरे के थे हाका मत करो, थोरी मऊ तो न्याल कर दिया। कर दिया। तो धन तो काले मिनख ने हकरो लागे। अरे। ते बाजार में कालो ततंग आदमी फरतो होवे। खमा। 10 रो नोट हमें कर दो, फट ले रो। अरे। ले को ले। तो रिपिया तो काले ने हकरे लागे, वो तो हमजणो मिनख हो। अरे। वो धन आळी गोंठड़ी मों उतारी। खमा। अन बीजे दिन बुलायो कोई गजदर मारे हनुमान जेड़ो होशियार। अरे। अन मकान रोल पीस लगान मकान बणावणो हरू कियो। अरे। अन पछे 5000 रुपया महाराज थोरे जेड़ो देन मेले। हाँ। के मोरे सामान लेता आजो। अरे। रुपया 25 रो सामान लावे, 25 जेब में गा दे तो पूछे ही नी हिसाब ही। अरे। क्योंकि पयों री परवाह नी। खमा। एक पाड़ोसन रहती। अरे। उणे के बाई, थे यूं पांच उंगलियों में घी में की करे? की करे? नी तो नी होंज रो धोन लावता, वार रो धोन लावणे जावणो पड़तो। पड़तो। के बाई मारे हऊ रा परताप है। अरे। पाड़ोसन गयो, गेली थारी हऊ ने गी ने 20 साल होया। अरे। के जणो आ देख ले मूर्ति घड़ाई, बड़े प्रेम हूं करूं सेवा। सेवा। तो के गेल की मारे हऊ तो जीवती बैठी। अरे। तो के थूं ही कर बढ़िया सेवा। सेवा। पछे मैं आंधी उपड़े। अरे। जणो थारे घरे धणी ने कह दे, थारो पकड़ी बूकियो। बूकियो। थूं पकड़ दे, थारी हऊ रो बूकियो। अरे। 18 किलोमीटर माथे उठो बड़लो है। अरे। रात रो 12 बजे धन मिले। मिले। हमें दे देणो तो उणने देखा देखी करे सेवा। अरे। धन रे ठोका। खमा। तो कणाई तो बाजारूं लावे सेव। अरे। हमें 55 बरी डोकरी। खमा। मुंडे में दांत एक ही नी। अरे। डोकरी सेव करड़ी घणी। अरे। डोकरी ज्यां ज्यों मुड़मुड़ान ढाळे। ढाळे। कणाई लियावे केळो। अरे। केळो तो भले कंवळो होवे, जबान खा जावे। अरे। कणाई लियावे पपीता। खमा। दांत नी तो हपड़ा पपीता निकल जावे। अरे। डोकरी कहे रे मारी आ सेवा कीकर करे? खमा। का तो इने कोई है गुरु मिल गया। अरे। अन का मारी मौत आई री। हमें मैं आंधी उपड़े घरे धणी ने कह्योड़ो, घरे धणी उणो बूकियो पकड़ियो। अरे। उणे पकड़ियो लुगाई रो बूकियो। बूकियो। 18 किलोमीटर छोड़ ने वो घरो धणी तो पाछो आयो रो। आयो रो। देखा देखी धन रे ठोका री पागोतिया दे डोकरी चाड़ी बड़ले रे माथे। माथे। के भाई 12 बजे धन मिले। अरे। 12 बजे ऊपर डोकरी ने दियो धक्को। धक्को। नीचे सिमट आळो आंगणो हो, पड़ते ही फूंके हा। अरे। अरे प्रेम हूं सेवा करे जको रे आनंद वे भाई। खमा। देखा देखी साजे जोग, मरे नी तो आवे रोग। महात्मा के प्रेम पोळ मारे सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग री खोतो। खोतो। ए प्रेम पोळ मारे सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग री खोतो। अरे। अरे गुरु चरण भणे रविदासा, तारम तार मिलाई तातो। तातो। अरे लागा बौण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। एक बार बड़े प्रेम हूं जयकारो। बोल श्री नागणेशी मात की, भक्त शिरोमणि श्री आदे मात की।